हेलो डियर स्टूडेंट्स, वेलकम टू केएसएम ट्यूटोरियल। आज आम अष्टम श्रेणी सरल बीजगणित बही नवम अध्याय चलन अनुशीलनी 9B नंबर 5 रु 9 जाए आलोचना करबा। देख अनुशीलनी 9B नंबर 5 रे कौन अच्छी गोटे स्कूल घर रंग करने 6 जन श्रमिक 15 दिन समय नियंती तेबे कामटी 5 दिन रे शेष करने केते अधिक श्रमिक आवश्यक। हमको दीची क्वेश्चन फास्ट बुझिनबा कोन कहिछि ना स्कूल रंग करने 6 जन श्रमिक को केते दिन समय लागुची ना 15 दिन समय लागुची। जदि कामटी को 5 दिन रे शेष करिया त माने केते अधिक श्रमिक से आवश्यक करे। 6 जन श्रमिक कहउछंती केते ना 15 दिन रे, किंतु हमें कामटी को सरिबा केते ना 5 दिन रे धरिबा, ले केते जन हमको अधिक श्रमिक आवश्यक लागी। तो देखो दत्त तथ्य को हम निम्न सारणी रे परिप्रकाश करबा। तो हम एक्स टा को नेबा श्रमिक संख्या, y को धर नेबी मु दिन संख्या। तो देखो 6 जन श्रमिक 15 दिन रे करंती, सेटा को हम 6 जन श्रमिक x आनली 6 जन को 15 दिन रे करंती, सेटा को y1 माने 6 जन श्रमिक 15 दिन रे काम माने शेष करती समय नियंती कामटी माने घरटी को रंग करिया पाई। तो केते जन श्रमिक हेले सेटा को 5 दिन रे शेष करिवे। तो माने श्रमिक संख्या से x2 हो 5 दिन शेष करबा, सेटा होची y2। तो देखो जेतु कम दिन रे स्कूल घरटी को रंग करिया पे अधिक श्रमिक आवश्यक, तेणु एठरे आमे कहि परबा कोन श्रमिक संख्या और दिन संख्या मध्य संपर्कटा प्रतिलोमी चलन हबो। कारण आमे जेतरे श्रमिक संख्या 6 जन रे हम 6 जन अछंती, तो माने केते दिन सारचंती रंग करिया पे ना 15 दिन रे। तो आमे केते श्रमिक नेबा जे कि माने हमरो 5 दिन रे से घरटी को रंग करिया पे सनको समय लागिवो। ता माने कोन एटा श्रमिक संख्या तना बढ़ुची बेले कोन दिन संख्या कम, कारण श्रमिक संख्या जेते अधिक हबो घरटी को रंग करिया पे कोन सेते कम दिन सनको समय लागिवो। अर्थात एटा श्रमिक संख्या और दिन संख्या मध्य संपर्कटा होची कोन प्रतिलोमी चलन अटे। तनो प्रतिलोमी चलन रो सूत्र अनुसार हम जानि कोन x1 * y1 = x2 * y2। तो x1 टा कोन ना 6 जन सेटा को हम x1 नेतिले, तो 6 गुणन y1 टा कोन नेतिले दिन संख्या 15 माने 6 जन लोक 15 दिन रे से घरटी को रंग करंती। तो 15 टा होची कोन y1। तो x1 जगह में 6 लिखिदा, y1 जगह में 15 लिखिदा। 6 गुणन 15 समान x2 दिया इने केते जन श्रमिक सेटा को 5 दिन शेष करबे। तो देखो x2 दिया इने तो x2 * y2 टा केते ना 5। तो देखो 5 से तो x2 टा गुणन की रहिछि, एपटा थिले कोन हरण हि जीवो। तो 6 गुणन 15 विभक्त ए जो गुणन दिला 5 टा पले हरण हि गेला। तो 6 गुणन 15 विभक्त 5 15 विभक्त केते ला 5 समान x2। 15 अछि तो 5 अछि, 5 रे काटि दा 15 टा केते हो 3 5 3 15। ता माने 6 गुणन 3 केते 18 18 समान x2। तो x2 समान केते आसला 18। किंतु हम होछि कोन 18 जन श्रमिक से घरटी को रंग करिया को 5 दिन रे 60 दिन रे शेष करबा। 18 जन श्रमिक से घरटी को बा से कामटी को रंग करिया पे केते दिन ना 5 दिन रे माने शेष करबे केते 18 जन श्रमिक। किंतु हम क्वेश्चन रे कोन नितिला ना कामटी को 5 दिन रे शेष करिया पे केते अधिक श्रमिक आवश्यक। देखो 6 जन श्रमिक 15 दिन रे शेष करूतिले, ता माने हम पाइले कोन आंसर ना 18 जन श्रमिक सेटा को 5 दिन रे शेष करले। तो केते अधिक श्रमिक लागले। देखो 6 जन श्रमिक से घरटी को रंग करिया को 15 दिन रे करछंती, ता माने हमर 18 जन श्रमिक सेटा को 5 दिन रे करछंती। तो केते श्रमिक संख्या केते हला माने हमर 18 जन श्रमिक से घरटी को 5 दिन रे करछंती। तो 6 जन श्रमिक सेटा को केते दिन 15 दिन रे करछंती। तो केते अधिक श्रमिक लागले। अधिक श्रमिक संख्या माने 18 रु हम केते माइनस कर देबा 6 माइनस कर देबा हैला कि हेले आ 6 जन श्रमिक सेटा को 15 दिन रे करूतिले, ता माने हमर 18 जन श्रमिक सेटा को 5 दिन रे कले। तो केते अधिक श्रमिक लागिले ना 18 - 6 कर देबा केते ना 12 जन लागिले अधिक। तो लिखि देबो सेठी तो एक कामटी को 5 दिन रे शेष करिया पई आउ अधिक 12 जन श्रमिक आवश्यक। ये आंसर। देखो 6 नंबर अछि कोन ना अंशुमान रो जन्मदिन रे ताहार 6 जन सांग आसीतिले, प्रति सांग पई 10 टी लेखाए चॉकलेट रो व्यवस्था थिला, किंतु तारो आउ 4 जन सांग 4 जन अधिक सांग आसी पहुंचले, तो प्रत्येक केतोटी करी चॉकलेट पाइबे। देखो क्वेश्चन फार बुझिनबा कोन कहिछि ना अंशु जन्मदिन रे कोन तार 6 जन सांग आसीतिले आ प्रति सांग पई से कोन करथिला ना 10 टी लेखाए चॉकलेट रो व्यवस्था करथिला, किंतु कोन कले ना आउ अधिक 4 जन सांग आसीले। माने कोन 6 जन सांग थिले आ अधिक आसी गले 4 जन माने 10 जन सांग आसीले, किंतु व्यवस्था करथिला कोन 6 जन सांग को पई से 10 टी लेखाए करी चॉकलेट रो व्यवस्था करथिला। बुझे लागे 6 तो माने केते कर माने टोटल 60 टा चॉकलेट आस्तिला, पडले 6 जन संग के 10 10 टा करी पाई थांते हैला, किंतु सेटे आउ 4 जन अधिक संग आसिले।
ମାନେ 6 ପ୍ଲସ୍ 4 କେତେ 10 ଜଣ ତାମାନେ 10 ଜଣ ଯଦି ସାଙ୍ଗ ଆସିବେ ତାମାନେ 60ଟା ଚକୋଲେଟ୍ କେତେ କରି ମିଳିବ ତାମାନେ 6 10 ଆମର 6 ଜଣ ସାଙ୍ଗ ପାଇଁ କେତେ 10ଟି ଚକୋଲେଟ୍ ବ୍ୟବସ୍ଥା କରିଥିଲେ ତାମାନେ କ'ଣ ହବ ମାନେ ଜଣେ 10ଟି କରି ହେଲା କି ପାଇଥିଲେ ମାନେ ଟୋଟାଲ କେତେଟି ଚକୋଲେଟ୍ ଥିଲା ମାନେ 60ଟା ଚକୋଲେଟ୍ ଥିଲା କିନ୍ତୁ ସେ 6 ଜଣ ଜାଗାରେ ଆଉ 4 ଜଣ ଏକ୍ସଟ୍ରା ଆସିଲେ ମାନେ 10 ଜଣ ହେଇଗଲେ 10 ଜଣରେ 60ଟା ଚକୋଲେଟ୍ ଜଣକା ଆଉ କେତେଟା ପଡ଼ିବ 6ଟି କରି ଚକୋଲେଟ୍ ପାଇବ ତ ସେଇଟା ହବ ଆନ୍ସର ବୁଝିହେଲା କି ନାହିଁ ତ ଦେଖ କେମିତି ଲେଖିବ ନା ଦତ୍ତ ତଥ୍ୟକୁ ନିମ୍ନ ସାରଣୀରେ ପରିପ୍ରକାଶ କଲେ ଆମେ ପାଇବା କ'ଣ ନା ପିଲା ସଂଖ୍ୟାକୁ ଆମେ x ନେବା ଚକୋଲେଟ୍ ସଂଖ୍ୟାକୁ ଆମେ y ନେବା ତ 6 ଜଣ ସାଙ୍ଗ ପାଇଁ କେତୋଟି ଚକୋଲେଟ୍ ଥିଲା ନା 10ଟି ଚକୋଲେଟ୍ ଥିଲା 6 ଜଣଟାକୁ ଆମେ x1 ନେବା ଆଉ 10ଟି ଚକୋଲେଟ୍ ଥିଲା ସେଟାକୁ ଆମେ y1 ନେବା ଯେହେତୁ କହିଛି ଯେ 6 ଜଣ ସାଙ୍ଗ ପାଇଁ 10ଟି ଲେଖାଏଁ ଚକୋଲେଟ୍ର ବ୍ୟବସ୍ଥା ଥିଲା ଆଉ 4 ଜଣ ଅଧିକ ସାଙ୍ଗ ଆସିଲେ ମାନେ 6 ପ୍ଲସ୍ 4 ମାନେ କ'ଣ 10 ଜଣ ସେଟା ହେଉଛି x2 ହେଲା ତ କେତୋଟି କରି ଚକୋଲେଟ୍ ପାଇବ ସେଟା ହେଉଛି ଆମର y2 ମାନେ 10 ଜଣ ପିଲାଙ୍କ ପାଇଁ କେତୋଟି ଚକୋଲେଟ୍ ମିଳିବ ହେଲା କି ଜଣଙ୍କ ପିଛା କେତୋଟି ଚକୋଲେଟ୍ ମିଳିବ ସେଟା ହେଉଛି ଆମେ y2 ନେବା ତ ଦେଖ ଏଠି ପିଲା ସଂଖ୍ୟା ଯେତେବେଳେ ବଢ଼ିବ ତ ଦିଆଯାଇଥିବା ଚକୋଲେଟ୍ ସଂଖ୍ୟା କ'ଣ ହେବ କମିଯିବ କାରଣ ବେଶୀ ପିଲା ହେଲେ କ'ଣ ଚକୋଲେଟ୍ର ବ୍ୟବସ୍ଥା ଯେତିକି ଆମକୁ ଆମର ଯେତେ କମ୍ ପିଲା ପାଇଁ ଯେତେ ଆମେ ଚକୋଲେଟ୍ ରଖିଥିଲେ ଯଦି ପିଲା ସଂଖ୍ୟା ସେଟା ବଢ଼ିଯାଏ ତାହେଲେ ଚକୋଲେଟ୍ ସଂଖ୍ୟା ସେଠୁ କ'ଣ ହେବ କମିଯିବ ଅର୍ଥାତ୍ ଏଠୁ ଆମେ ଜାଣିଲେ କ'ଣ ନା ପିଲା ସଂଖ୍ୟା ବଢ଼ିଲେ ଦେଇଥିବା ଚକୋଲେଟ୍ ସଂଖ୍ୟା କମିଯିବ ତେଣୁ ଏଠାରେ ପିଲା ସଂଖ୍ୟା ଓ ଚକୋଲେଟ୍ ସଂଖ୍ୟା ମଧ୍ୟରେ ସମ୍ପର୍କଟା ହେଉଛି ପ୍ରତିଲମ୍ବୀ ଚଳନ ତେଣୁ ପ୍ରତିଲମ୍ବୀ ଚଳନର ସୂତ୍ର ଅନୁଯାୟୀ ଆମେ ଜାଣିଛେ x1 × y1 ସମାନ x2 × y2 ତ ଦେଖ x1 ଟା ଆମର କେତେ ଅଛି 6 ଗୁଣନ y1 ଟା କେତେ ଅଛି 10 ଅଛି ତାମାନେ 6 ଗୁଣନ 10 ସମାନ x2 ଟା କେତେ ଅଛି ଆମର x2 ଟା କେତେ ଅଛି ଦେଖ 10 ଗୁଣନ y2 ଟା ଦିଆ ହେଇନି ମାଗିଛି 10 ଗୁଣନ y2 ଦେଖ 10 ଟା ଗୁଣନ ହେଇକି ରହିଛି ଏପଟେ ଆସିଲେ କ'ଣ ହେବ ହରଣ ହେଇଯିବ ତ 6 ଗୁଣନ 10 ବିଭକ୍ତ 10 ସମାନ y2 ତ 10 କ୍ୟାନସେଲ ହେଇଗଲା y2 ସମାନ କେତେ ହେବ 6 ସମାନ y2 ବା y2 ସମାନ 6 ତା ମାନେ ସେଇ 10 ଜଣ ଯେ ପିଲା ଆସିଲେ ଟୋଟାଲ ପିଲା କେତେ ଜଣ 10 ଜଣ ହେଲେ ତେଣୁ ପ୍ରତ୍ୟେକ କେତେ କରି ଚକୋଲେଟ୍ ପାଇବେ ନା 6ଟି ଲେଖାଏଁ କରି ଚକୋଲେଟ୍ ସେମାନେ ପାଇବେ 10 ଜଣ ପିଲା ତ ଲେଖିଦେବ ତେବେ ପ୍ରତ୍ୟେକ 6ଟି ଲେଖାଏଁ ଚକୋଲେଟ୍ ପାଇବେ ଇଏ ହେଉଛି ଆନ୍ସର ଦେଖ 7 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନରେ କ'ଣ ଅଛି ଗୋଟିଏ କାର୍ଯ୍ୟର ଅର୍ଦ୍ଧେକକୁ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ 15 ଦିନରେ ଶେଷ କରନ୍ତି ସେହି କାମଟିକୁ 30 ଜଣ ଶ୍ରମିକ କେତେ ସମୟରେ ଶେଷ କରିବେ ଗୋଟିଏ କାର୍ଯ୍ୟର ଅଧିକ ମାନେ କ'ଣ କାର୍ଯ୍ୟର ଅଧାଟାକୁ କେତେ କରୁଛନ୍ତି ନା 12 ଜଣ ଶ୍ରମିକ 15 ଦିନରେ ଶେଷ କରନ୍ତି ତାମାନେ ସେଇ ଯେ ଅଧା କାମଟାକୁ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ 15 ଦିନରେ ଶେଷ କରନ୍ତି ଯଦି ପୁରା କାମଟା କରିବେ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ ତାକୁ ଶେଷ କରିବାକୁ କେତେ ଦିନ ସମୟ ଲାଗିବ 30 ଦିନ ସମୟ ଲାଗିବ କାରଣ ଗୋଟେ କାର୍ଯ୍ୟର ଅଧାଟାକୁ ଶେଷ କରୁଛନ୍ତି 15 ଦିନରେ କେତେ ଜଣ ଶ୍ରମିକ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ ଯଦି ସେ ପୁରା ଫୁଲ୍ କାର୍ଯ୍ୟଟାକୁ କରିବେ ତେବେ 12 ଜଣ ଶ୍ରମିକକୁ 30 ଦିନ ସମୟ ଲାଗିବ କି ନାହିଁ ତ ସେହି କାମଟିକୁ 30 ଜଣ ଶ୍ରମିକ କେତେ ସମୟରେ ଶେଷ କରିବେ ନା କେତେ ଦିନରେ ଶେଷ କରିବେ ହେଲା କି ଇଏ ହେଉଛି ଆନ୍ସର ଇଏ ହେଉଛି କ'ଣ ହେବ ଆମ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ଟା କହିଛି ତ ଆମେ ଦେଖ ଆନ୍ସରଟା କେମିତି ଲେଖିପାରିବ ଦେଖ ନା ଗୋଟିଏ କାର୍ଯ୍ୟକୁ ଯଦି ଆମେ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ 15 ଦିନରେ ଶେଷ କରନ୍ତି ତେବେ ପୁରା ଗୋଟିଏ କାର୍ଯ୍ୟର ଅର୍ଦ୍ଧେକକୁ ଗୋଟେ କାର୍ଯ୍ୟର କ'ଣ କହିଛି ଅର୍ଦ୍ଧେକକୁ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ 15 ଦିନରେ ଶେଷ କରନ୍ତି ତ ଗୋଟିଏ ପୁରା କାର୍ଯ୍ୟଟିକୁ ଶେଷ କରିବେ କ'ଣ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ 15 ଗୁଣନ 2 କରିବେ 30 ଦିନରେ ପୁରା କାର୍ଯ୍ୟଟିକୁ ଶେଷ କରିବେ କେତେ ଦିନ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ 30 ଦିନରେ ପୁରା କାର୍ଯ୍ୟଟିକୁ ଶେଷ କରିବେ ତ ଲେଖିଦେବ ଯେହେତୁ ଆମକୁ କହିଛି ତେବେ ସେଇ କାମଟିକୁ 30 ଜଣ ଶ୍ରମିକ କେତେ ସମୟରେ ଶେଷ କରିବେ ତାମାନେ ଦେଖ ଦତ୍ତ ତଥ୍ୟକୁ ଆମେ ନିମ୍ନ ସାରଣୀରେ ପରିପ୍ରକାଶ କଲେ ପାଇବା କ'ଣ ନା ଶ୍ରମିକ ସଂଖ୍ୟାଟାକୁ x ନେଇଯିବା ଏବଂ ଦିନ ସଂଖ୍ୟାଟାକୁ ଆମେ କ'ଣ y ନେଇଯିବା ଦେଖ 7 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଅଛି ଗୋଟିଏ କାର୍ଯ୍ୟର ଅର୍ଦ୍ଧେକକୁ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ 15 ଦିନରେ ଶେଷ କରନ୍ତି ପୁରା କାମଟିକୁ 30 ଜଣ ଶ୍ରମିକ କେତେ ଦିନରେ ଶେଷ କରିବେ ତ କାର୍ଯ୍ୟର ଅଧା ମାନେ ଅଧା କାର୍ଯ୍ୟଟିକୁ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ କେତେ ଦିନ 15 ଦିନରେ ଶେଷ କରନ୍ତି ତାମାନେ ଯଦି ପୁରା କାର୍ଯ୍ୟଟା ହେଇଯିବ 12 ଜଣ ଶ୍ରମିକକୁ ଶେଷ କରିବାକୁ କେତେ ଦିନ ସମୟ ଲାଗିବ ଅଧା କାର୍ଯ୍ୟଟାକୁ ଲାଗୁଛି 15 ଦିନ 12 ଜଣ ଶ୍ରମିକକୁ ପୁରା କାର୍ଯ୍ୟଟିକୁ ଲାଗିବ 15 ଗୁଣ 30 ଦିନ ସମୟ ଲାଗିବ ତେବେ ପୁରା ସେଇ କାମଟିକୁ 30 ଜଣ ଶ୍ରମିକ କେତେ ସମୟରେ ଶେଷ କରିବେ ବୁଝିହେଲା ତ ଦେଖ ଏଟା କେମିତି ଲେଖିବ ଗୋଟିଏ କାର୍ଯ୍ୟର ଅର୍ଦ୍ଧେକକୁ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ 15 ଦିନରେ ଶେଷ କଲେ ତେବେ ପୁରା କାର୍ଯ୍ୟଟିକୁ ସେଇ 15 ଜଣ ଶ୍ରମିକ ସାରିବେ କେତେ ନା 15 ଗୁଣନ 2 ମାନେ କେତେ 30 ଦିନରେ ସାରିବେ ହେଲା କି ପୁରା କାମଟିକୁ তবে এই দত্ত তথ্যକୁ ଆମେ ନିମ୍ନ ସାରଣୀରେ ପରିପ୍ରକାଶ କଲେ ପାଇବା କ'ଣ ନା ଶ୍ରମିକ ସଂଖ୍ୟାଟାକୁ x ନେବା ଦିନ ସଂଖ୍ୟାଟାକୁ ଆମେ y ନେବା ତ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ 15 ଦିନ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ କେତେ ଆମର ଅଧା କାର୍ଯ୍ୟଟିକୁ 15 ଦିନରେ ଶେଷ କରନ୍ତି ତ ଆମେ ବାହାର କଲେ କ'ଣ ପୁରା କାର୍ଯ୍ୟଟିକୁ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ କେତେ ଦିନ କରିବେ 30 ଦିନରେ ତ ଯେହେତୁ ଆମେ ପୁରା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଇଛି କ'ଣ ପୁରା କାମଟିକୁ 30 ଜଣ ଶ୍ରମିକ କେତେ ସମୟରେ କରିବେ ତେଣୁ ଏଠି ଆମେ ପୁରା କାର୍ଯ୍ୟଟିକୁ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ କହିଥିଲି 30 ଦିନ ସରିବେ ତ ସେଇଟା ହେଉଛି ଆମର ଦତ୍ତ ତଥ୍ୟ ଆସିଗଲା ବୁଝିହେଲା କି ନାହିଁ ତାମାନେ 12 ଜଣ ଶ୍ରମିକ ପୁରା କାର୍ଯ୍ୟଟିକୁ 30 ଦିନରେ ଶେଷ କରୁଛନ୍ତି
तो 12टा होची हमर x1 और 30टा होची हमर y1 तो सेही पूरा कार्यटी को 30 जन श्रमिक केते दिन समय केते समय रे शेष करिवे तो 30 होची कोन हमर x2 y2 टा होची केते दिन रे शेष करिवे तो देखो एठारे श्रमिक संख्या बढ़ी गले कार्यटी को सारिया को कम दिन समय लागिवो तेणु एठारे श्रमिक संख्या और दिन संख्या मध्य संपर्कटा होची प्रतिलंबी चलन कि ना जो श्रमिक संख्या जब आम बढ़ई देवा दिन संख्या कौन हम से कमटी को निर्दिष्ट कार्यटी को सारे गोटे श्रमिक संख्या मान गोटे निर्दिष्ट कार्य अच्छी धर श्रमिक संख्या जी श्रमिक से कार्यटी को धर काम सारूँ श्रमिक संख्या बढ़ई देवी कौन दिन संख्या कमिज कि ना तेणु एठारे श्रमिक संख्या बढ़ीगले कार्यटी को सारे कम दिन समय लगे तेणु एठारे श्रमिक संख्या और दिन संख्या मध्य संपर्क होची प्रतिलंबी चलन तो प्रतिलंबी चलन सूत्र अनुଯାयी है कि x1 इंटू y1 समान x2 इंटू y2 तो देखो आमर x1 केते अछि आमर 12 12 गुणन y1 केते अछि ना देखो 30 12 गुणन 30 समान x2 इंटू y2 x2 टा 30 y2 रो दिया हिने मागिछि तो 30 गुणन y2 देखो 30 टा गुणन कि रहिछि एपटा आसले कोन हरण हि जिवो तो 12 गुणन 30 30 टा गुणन हि तो हरण हि गेला विभक्त 30 समान y2 तो 30 30 कैंसिल गेला 12 समान y2 बा y2 समान केते असला 12 तामाने से पूरा कार्यटी को 30 जन जदि श्रमिक माने तमाने 12 दिन रे शेष करेंगे तो लिखिदेव तो ये पूरा कामटी को से 30 जन श्रमिक 12 दिन में शेष करेंगे ये हूँ आंसर देखो 8 नंबर क्वेश्चन रे कौन अच्छी ना निर्दिष्ट परिमाण बुंदी रे 50 पैसा मूल्यर 100टी मिठाई तैयारी हुए तेबे सही बुंदी रे 2 टंका मूल्यर केतोटी मिठाई तैयारी हबो तो देखो ए तथ्य को हम निम्न सारणी रे प्रकाश करले पाइबा कोन देखो प्रति मिठाई रो मूल्य सेटा को हम x नाम टंका रे है आ मिठाई संख्या सेटा को नेबे मु y तो देखो 50 पैसा मूल्यर 10 केतोटी 100टी मिठाई तैयारी हुए माने निर्दिष्ट परिमाण बुंदी रे 50 पैसा तो 50 पैसा केते टंका ना विभक्त 2 टंका माने टंकार अधा तो 50 पैसा समान 1/2 टंका एटा को x1 नेली तो से 50 पैसा रे केतोटी तैयारी होतला 1/2 टंका रे तैयारी होतला केते ना 100टी मिठाई तैयारी होतला सो एटा होची y1 तो सही बुंदी रे 2 टंका मूल्य जेतु टंका रे से 50 पैसा को टंका करले जे तुम गुटे 2 टंका कहिछि कि नै तेणु एटा मु 2टा को नेली x2 तो केतोटी मिठाई तैयार हो से होची y2 माने हाफ टंका रे तैयार होची 100टा मिठाई तो 2 टंका रे तैयार हेबो केतोटी मिठाई सेटा हबो हैला कि बुझि परलो कि नै देखो निर्दिष्ट जे परिमाण बंदी रे 50 पैसा मूल्य रे केतोटी 100टी मिठाई तैयार होची तो माने 50 पैसा को टंका रे पे प्रकार धर कोन पाइना एटा जति 2 टंका मूल्य रे केतोटी मिठाई तैयार हेबो तो 50 पैसा मूल्य रे 100टी मिठाई तैयार होची माने 1/2 टंका रो 100टी मिठाई तैयार होची तो 2 टंका मूल्य रे जेमे करा मिठाई तमने कोन कम टी मिठाई तैयार हेबो कि नै आमे 2 टंका करि दिने बा गोटे मिठाई को तमने कोन मिठाई संख्या रे कमी जिवो कारण एटे 50 पैसा मूल्य 100टी होची तो 2 टंका मूल्य मिठाई तैयारी करबा तो मिठाई संख्या कमी जिवो कि नै ता माने एटे प्रति मिठाई रो मूल्य और मिठाई संख्या मध्य संपर्कटा होची कोन प्रतिलंबी चलन प्रतिलंबी चलन रो सूत्र अनुଯାयी x1 into y1 समान x2 into y2 तो x1 टा केते अछि 50 पैसा को टंका रे प्रकाश करथिले 1/2 टंका से लागो 2 टंका तो मैं x1 जगह रे 1/2 into y1 जगह रे केते लिखबा 100 समान x2 जगह रे हम x जगह रे केते अछि 2 अछि 2 गुणन y2 लिखि देबा तो देखो एटा 100 अछि 2 रे काटि देले केते 50 बदन 50 समान 2 गुणन y2 देखो 2 टा गुणन हिचे प्लस ले कोन बहरण हि जिवो तो 50 विभक्त 2 कर देले केते हो काटि देले 2 रे काटि दे 50 टा 25 हो तमने y2 टा केते आसला 25 आसला यदि निर्दिष्ट परिमाण बुंदी रे 50 पैसा मूल्य 100टी मिठाई तैयारी होची तबे सही बुंदी रे 2 टंका मूल्य रो ता माने हमर 25टी मिठाई तैयारी हबो तो लिखि दबो सेटा बतइबे रे सही बुंदी रे 2 टंका मूल्य रो 25टी मिठाई तैयारी हबो ये होची आंसर देखो 9 नंबर क्वेश्चन रे कोन कहिची समान क्षेत्रफल विशिष्ट तीनोटी आयत क्षेत्र रो बाहुर दैर्घ्य यथाक्रमे 24 12 और 8 मीटर हेले B1 रची सेमानकर अन्य बाहुर दैर्घ्य स्थिर करो B2 रची आयत क्षेत्र रो प्रत्येक क्षेत्र रे बाहु दैर्घ्य रो अनुपात स्थिर करो तो केमती समाधान करबो हमकु देइची कोन ना समान क्षेत्रफल तीनोटी आयत क्षेत्र बाहु दैर्घ्य दिएची 24 12 और 8 मीटर दिएची क्षेत्रफल समान कहिची हेले सेमानकर अन्य बाहु दैर्घ्य हम स्थिर करबा एवं आयत क्षेत्र रो कोन प्रत्येक क्षेत्र रे बाहु दैर्घ्य रो अनुपात भी स्थिर करबा तो देखो मन करा जाऊ तीनोटी आयत क्षेत्र रो अन्य बाहुर दैर्घ्य था क्रमे ए बी और सी मीटर हमकु दिया है किंतु हमरो एठी बाहुर दैर्घ्य मागिछि कि नै हमरो किंतु देखि समान क्षेत्र विशिष्ट हमरो आयत क्षेत्र बाहुर दैर्घ्य दर्शा क्रमे 24 12 8 मीटर दिछि किंतु सनको अन्य बाहुर दैर्घ्य हम 12 जेटा मागी सेटा को हम नै गले कोन ए बी और सी मीटर किंतु दत्त अछि जे आयत क्षेत्र तीनोटी सम क्षेत्रफल विशिष्ट अटंती तमने दत्त तथ्य को हम यदि निम्न सारणी रे परिप्रकाश करबा त पाइबा कोन देखो आयत क्षेत्र को बाहुर दैर्घ्य सेटा को x नै जी मीटर रे आयत क्षेत्र अन्य बाहुर दैर्घ्य सेटा को y नै जी मीटर रे तो देखो 24
है कि 24 गोटे आयतक्षेत्र का बाहु दৈর্ঘ্য क्वेश्चन मीटर के 24 मीटर है कि तो सेटा को मु ए नीची तो से 24 टा को मु नेली x1 एवं एटा को नेली मु y1 ठीक से पे आयतक्षेत्र क्वेश्चन दत्त दिया छि कोन अन्य को बाहु दৈর্ঘ্য दिया छि केतना 12 मीटर सेटा को मु x2 नै गेली आयतक्षेत्र अन्य बाहु दৈর্ঘ্য को सेटा को मु b नै गेली कोन y2 ठीक से पे आयतक्षेत्र क्वेश्चन दिया दिला कोन 24 12 8 दिया दिला 8 टा को नै x3 एवं মনেকর যে নেইছিলে আয়তক্ষেত্র অন্য বাহুর দৈর্ঘ্য সেটাকে সি নেইଥିଲି সেটাকে নেলি y3 তো দেখো এটা আয়তক্ষেত্রর দুই সন্নিহিত বাহুদ্বয় মধ্যে কোন সম্পর্কটা প্রতিলম্বী চলন হবো কি পাই না আয়তক্ষেত্রক বাহুর দৈর্ঘ্য যদি আমি নেবা আমার ক্ষেত্রফল সমান কইছি কি নাই তিন দেখো আয়তক্ষেত্র ক্ষেত্রফল সমান যদি আমি এপটে দেখো বাহুর দৈর্ঘ্যটাকে বড়াই মানে বড় এ বেশি হচ্ছে তার মানে কোন হবো এ কম হবো কি না যদি এ কম আছে এ বেশি হবো এ ହେଲା କି ଆମର ଇଏ କ'ଣ ହେଉଛି ଇଏ ବଡ଼ରୁ ସାନ କ୍ରମରେ ଆସୁଛି ଏପଟେ କ'ଣ ହବ ବଡ଼ ଇଏ ଦେଖ ଇଏ ବଡ଼ର ଅଛି ସାନ କ୍ରମରେ ଆସିଲା ଏପଟେ ସାନରୁ ବଡ଼ ହେଇକି ଯିବ କିନ୍ତୁ ଯେହେତୁ ତିନୋଟି ଯାକ ଆୟତକ୍ଷେତ୍ରର କ୍ଷେତ୍ରଫଳ ସମାନ ଅଛି ତ 24ଟାକୁ x1 ନେଲି ଏଟାକୁ y1 ନେଲି 12ଟାକୁ x2 ନେଲି bଟାକୁ y2 ନେଲି 8ଟାକୁ x3 ନେଲି cଟାକୁ y3 ନେଲି ତେଣୁ ଏଠାରେ ଆୟତକ୍ଷେତ୍ରର ଦୁଇ ସନ୍ନିହିତ ବାହୁଦ୍ୱୟ ମଧ୍ୟରେ ସମ୍ପର୍କ ହେଉଛି ପ୍ରତିଲମ୍ବୀ ଚଳନ ପାଇଁ ନା ଗୋଟେ xଟା ବଢ଼ିଲେ yଟା କମୁଛି ହେଲା କି କିମ୍ବା yଟା ବଢ଼ିଲେ xଟା କମୁଛି ବୁଝିହେଲା ତେଣୁ ଏଟା ସମ୍ପର୍କଟା ହେବ ପ୍ରତିଲମ୍ବୀ ଚଳନ ତେଣୁ ପ୍ରତିଲମ୍ବୀ ଚଳନର ସୂତ୍ର ଅନୁଯାୟୀ x1 * y1 ସମାନ x2 * y2 ସମାନ x3 * y3 ତ x1 ଟା 24 ଗୁଣନ y1 ଟା ହେଉଛି a ସମାନ x2 ଟା ହେଉଛି କେତେ ଆମର 12 ଗୁଣନ y2 ଟା ହେଉଛି b ସମାନ x3 ଟା 8 ଅଛି ଦେଖ x3 ଟା କେତେ ଅଛି 8 ଅଛି ଗୁଣନ ଆମର y3 ଟା କେତେ ଅଛି c ଅଛି ବୁଝିହେଲା କି 24 ଗୁଣନ 24 12 ଗୁଣନ 12 b 8 ଗୁଣନ c 8 c ହେଲା କି ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖ ଆମେ এই দুইটা ভিতরে সম্পর্ক ফার্স্ট বাহারিবা তারপরে আমি এই দুইটা ভিতরে সম্পর্ক বাহারিবা তো দেখো 24 এর সমান কোন হবে দুইটাকে ফার্স্ট নেলি 24 এর সমান 12 b তো দেখো বিটা গুণন ହେଇକି ଅଛି 12 ସହିତ ଏପଟେ ଆସିଲେ କ'ଣ ହରଣ ହେଇଯିବ 24ଟା ଏ ସହିତ ଗୁଣନ ହେଇକି ରହିଛି ଏପଟେ ଆସିଲେ କ'ଣ ହରଣ ହେଇଯିବ ତା ମାନେ a by b ବିଟା ଆସିଲା ହରଣ ହେଲା a by b ସମାନ କ'ଣ ହେବ 12 ବିଭକ୍ତ ଗୁଣନ ଥିଲା ହରଣ 12 ବିଭକ୍ତ 24 ତ କାଟି ଦେଲେ 12 କୁ 12 12 24 ତ a by b ସମାନ କେତେ ଆସିଲା 1 ବିଭକ୍ତ 2 এটা ইকুয়েশন 1 করে দেবা পুনশ্চ আমি নেবা কোন এই দুইটাକୁ নেবা ହେଲା କି 12b সমান କ'ଣ ହେବ 8c 8c 12b সমান 8c তো দেখো এই c টা গুণন ହେଇକି ରହିଛି କା ସହିତ 8 ସହିତ ଗୁଣନ ହେଇକି ରହିଛି 8 ସହିତ এপটে আসলে কোন হরণ হয়ে যাবে 12 12টা দেখো b সହିତ গুণ হইছে এপটে আসলে কোন হরণ হয়ে যাব তো b বাই c সমান 8/12 ହେଲା କି তো কাটি দেবা এটা 4 রে কাটি দাও 4 2 8 4 3 12 2/3 তো b বাই c টা হচ্ছে কেতে না 2/3 এটা ইকুয়েশন 2 করে দেলি তো দেখো সমীকরণ 1 और 2 को লক্ষ্য করো কোন না দেখো এটি আমার a বাই b টা কেতে আসছে 1/2 এটা দেখো b বাই c টা কেতে আসছে না 2/3 আসছে তো সমীকরণ 1 और 2 রে পাইবা কোন না a বাই b সমান 1/2 और b বাই c সমান 2/3 তার মানে a is to অনুপাত কইতলা সেকেন্ড কোশ্চেনটা কোন ଥିଲା অনুপাত দিতলা তো দেখো a is to b is to c সমান কোন হবে 1 is to 2 is to 3 ହେଲା କି তো আমরা এটা লিখে দিলো a is to b is to c সমান কত হলো 1 is to 2 is to 3 আসলা দেখো 1/2 এটা a by b সমান 1/2 b by c সমান 2/3 তো এটা কত হলো 1 b টা দেখো এটা भी 2 আছে এটা भी 2 আছে তার মানে 1 is to 2 c টা কত না 3 বুঝছো কি না এটা দেখো 1 b টা দেখো এটা भी 2 2 তার মানে b টা কত আসলা 2 আসলা c টা কত আছে আমরা 3 তার মানে a is to b is to c সমান হচ্ছে 1 is to 2 is to 3 তো লিখে দাও অতএব আয়তক্ষেত্র তিনটি বাহুত্রয়ের দৈর্ঘ্যের অনুপাত হচ্ছে 1 is to 2 is to 3 ये হচ্ছে आंसर তো দেখো তোমার এই অনুশীলনী আমার 9b র দেখো আমার কেতে পুরা 9 যাই কমপ্লিট হয়ে গেল নেক্সট ভিডিওরে আমি 10 নম্বর আলোচনা করিবা আশা করছি পিলা মানে ভিডিও কিছু বুঝিবা থিবো ভিডিওকে লাইক কমেন্ট এবং শেয়ার করিবো তো মানে চ্যানেলটিকে সবস্ক্রাইব করনেবো বেল আইকনটিকে দবাই দেবো যাহা ফଳରେ କି ମୋର ଭିଡ଼ିଓ ଆସୁ ଆସୁ ତୁମ ପାଖକୁ ନୋଟିଫିକେସନ୍ ପଳେଇବ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ